साचे कहल गइल बा कि लोग पतोह और बेटी में केतना अंतर क देवेला। अबे बेटी के तबीयत खराब हो जाए न, बस इतनी खबर माई के मिल जाओ, बाप रे, माई के ना लौकी कि हमार चप्पल बा पैर में कि नइखे, साड़ी कैसन पहिनले बानी नइखे, कुछ के पता ना रही। बस लोग फोन उठाई आ पैसा ले भागल जाई कि जातानी हमार लइकिया भर्ती बिया, तबीयत खराब बा। उहे पतोह के खबर आ जाओ तो सुन के भी सास इग्नोर करेली। बाद में का कही हैं, का करी, हमार गोड़ से चलिए ना जाला, घरे केहू रहबे ना करुए कि हम ओकरा संगे आई देखे खातिर। त का करी, अब सुनबो कैली त का करी। अब जौन करे लायक बा तौन कर लोगन, का करी। हमरा त गोड़ हाथ से उठिए न जाला, चली न जाला, त हम कैसे आई। मतलब गोड़वा में मिर्गी पकड़ लेवेला पतोहिया खातिर, आ बेटिया खातिर चक्का लग जाला पैरवा।